ओ पिंगला भाभी। अरे देवर। हाँ। अरे क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। अभी तो 3 भी नहीं बजे, तेरी छुट्टी तो 4 बजे होती है। मेरी छुट्टी 1:30 बजे होया करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर आज तू स्कूल से जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल, क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है, तेरे लिए पकवान बनाए हैं। आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी आज तुझे। भोजन? जी। माणस खाणी, तेरे हाथा का तो मैं पाणी भी नहीं पीऊं। क्यों? तू के के गंदे काम करती है हांडे महल में? मैं? हाँ, आज मन्ने नू बता, तेरे गैल महल में कौन था? मेरे साथ में? हाँ। यो तो नहीं था। इसा ए था कोई। मेरी गैल कोई भी नहीं था। ये एक बार आया जरूर था चाय के लिए, फिर मैंने भगा दिया इसे। देख ले, कोई होगा। अरे कोई नहीं था। अरे हाँ, कोई था नहीं। अरे मेरी गैल थी। कौन थी? मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना भाभी, आज कोई बांदा था। अरे नहीं देवर, आज तो मुझे कुछ तेरी नीयत में ही खोट लग रहा है। नीयत में मेरी में खोट? ओ, तेरी तो आज आंखें भी लाल लाल हो रही है। ओहो। और तेरे लत्ते भी गंदे से हो रहे हैं। कहाँ लगवा के आए दाग वाग? लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। भाभी, मेरी बात सुन ले, बता दे के तो सच्चम सच, नहीं मैं खुद पता लगा लूंगा। अच्छा। हाँ, बता कौन था महल में? कोई नहीं था मेरे साथ। बता दे। नहीं तो उंगली नीचे कर, नहीं काट के हाथ में दे दूंगी तेरे। अच्छा। नू ही करेगा फिर। अरे शर्म कर ले। तू शर्म कर ले तू। अरे किस ते तू बतलावे से, अरे भाभी ना शर्मावे से। अच्छा। हाँ, अरे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। अरे, अरे, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, तू झूठा शोर मचावे से। अरे किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। बच्चे। ओ कालू। ओ भाई। और हाँ। अरे भाभी। मुझे तो लगता है यार, तेरे मन में भी लड्डू फूट रहे हैं। किस चीज के? किस चीज के? देख कैसे भाभी की गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। तो भाभी, तू भी कती भिड़न नहीं हो रही है। बेटा, कुछ खाया पी कर इनमें थोड़ा जान ला। इसमें कुछ से घलवा रखे हैं। अच्छा। मेरा खाया पिया तेरा लाग रहा हो बढ़िया। सुनो। हाँ। बता दे सच सच कौन था? अरे मेरे साथ कोई नहीं था पागल। मन्ने देख लिया सब कुछ। क्या देख लिया? आवाज आऊं थी मोटी मोटी बेसदार। अरे मेरी बांदी का गला खराब हो रहा है। ओहो, के अजवाइन खुआ दी उसने? हाँ, उसने खा ली, पता नहीं क्या खा लिया इसने। हे गैर मर्द की आ री थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से। फिर करती रे झूठे फैल से। फिर कड़वे तोर लखावे से। किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्म। ए रे रे, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। हाय रे भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और अच्छा ये बता देवर। बता। तन्ने सचमुच कुछ देख लिया? ओ, सब कुछ, बिल्कुल उकड़ू बैठ के देख के आया हूँ, हाथ लगा के। अच्छा। सब कुछ देख लिया। मतलब तेरी देखने की उम्र है कोई? तुझे शर्म नहीं आ रही? ओहो। अपनी भाभी को इस तरीके से देख रहा है तू? और भाभी कर रही, तन्ने शर्म नहीं आ रही, मेरी शर्म बता रही है, देख। देख। उल्टा चोर कोतवाल। कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना, पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनावेगी? मैं नू कह रही हूँ, इज्जत में बात कर, तमीज में बात कर। तमीज में ही कर रहा हूँ, तेरी ये अच्छी बात है कोई? म्हारी जितनी भी खानदान की जो इज्जत थी, तन्ने माटी में मिला दी। देख, कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, तू मेरा देवर है। हैं। तेरा मेरा किसने बांटा है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए, ठीक है? तीसरे ने तो पता है, यो जो कार्रवाई बैठा के गया, वो ये तो है तीसरा। मतलब तू मेरी बात मानेगा नहीं? ना मानूं। अरे, म्हारे खानदान की सारी इज्जत तन्ने माटी में मिला दी। अरे देख पागल, मेरी बात मान जा। हैं। तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मौज ही ताऊ की कर दे, तू मेरी गैल छोड़। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब, इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देणा पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। मेरे काग हंस की गैल में, मेरे काग हंस की गैल में अपना मेल मिलावे से। किसते, किसते, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? ए देवर, हाँ। मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा या नहीं मानेगा? नहीं मानूं। क्यों नहीं मानेगा? बिल्कुल नहीं मानूं। देख, मैं तेरे से बड़ी हूँ और रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ। तो यो काम तेरा फर्ज बनता है मेरा हुक्म मानना, मेरी बात माननी। मैं नहीं मानूंगा, गलत काम का साथी कोन्या मैं। क्यों नहीं मानेगा तू मेरी बात? बिल्कुल नहीं मानूंगा। क्यों नहीं मानेगा? दाऊ नहीं मानूंगा। नहीं मानेगा? दरबारा में जाके बताऊंगा भाई ते। मतलब मानेगा नहीं? नहीं मानूं। नहीं मानेगा? ना मानूं। नहीं मानेगा मेरी बात? भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़? नहीं मानेगा? सुन, अभी तो एक ही थप्पड़ मारा है, संभल जा, सुधर जा मेरी बात ने, फायदे में रहेगा, फायदे में। तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़ नहीं, तेरी तो लात भी मारूंगी। मन्ने छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बाप मर गया था, इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया, पर आज होया जिस दिन तन्ने मेरा थप्पड़ मारा। अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना देवर, तो हो सकता है कि शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। अरे तुझे पता नहीं कि मैं क्या चीज हूँ। चीज तो तू सै, मान गया मैं। रे गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। अच्छा, दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी साढ़ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी साढ़ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रह छम्मा गुरु की टहल में, रह छम्मा गुरु की टहल में। तेरे कुछ भी नहीं सुहावे से, रे किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से, रे, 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 किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा, जाकर मेरे भाई ते बताऊंगा, तेरा सारी बात जाकर भाई ते बताऊंगा। मतलब मेरी बात मानेगा नहीं? बिल्कुल नहीं मानूं। आजा तू दरबारा में, तेरी मैं करवाऊंगा। तो सुन देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। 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 चल। चल। गर्मी में परेशान है, ये मुंह लाल क्यूकर हो भाई तेरा? भाई। हाँ। अरे भाई, आज तो नाश हो गया भाई। गर्मी हो रही, दूर हो थोड़ा सा। के बात होगी? भाई। हाँ। रे लाड चाव माटी में मिल गई, इब के पुचकारे से। हाँ। रे भाई भरतरी, तेरी बहू मेरा थप्पड़ और लात मारे से। मेरी बहू? पिंगला। पिंगला तेरी भाभी? हाँ। चल झूठा, पिंगला तुझे बहुत प्यार करती है। पिंगला ने जब मेरे से शादी करी तो मैंने एक शर्त लगाई कि पिंगला, अपनी कूख ते बच्चे को जन्म मत देना, अगर तेरे किमे बालक हो गया तो तू मेरे भाई को प्यार नहीं करेगी, वो तुझे अपने बेटे बरगा लाड करती है। लाड? हाँ। अरे मेरे लाड करणिये तो मर गए भाई। अरे? हाँ। मेरे यहाँ? रे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू उतारण आई, मेरा लोग चुगरदे फिर गए रे भाई, मेरे तो लाड करणिये मर गए। हे विक्रम, क्या तू सच कह रहा है? बिल्कुल सच कह रहा हूँ भाई। तेरी भाभी ने तेरे थप्पड़ मारा? थप्पड़ मारा, लात भी मारी। मेरी सौगंध खा के बता। भाई, तेरी सिर की सौगंध, मेरा थप्पड़ मारा। तो विक्रम, भरी दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा अगर तेरे थप्पड़ मारे होगा। बिल्कुल। तेरे नहीं, मेरे दिल के टुकड़े के थप्पड़ मारा है। पिंगला राणी हाजिर हो। ए! आगी? आगी, आगी। अरे पिंगला, तन्ने शर्म नहीं है, बालक के थप्पड़ मारा करा है? तेरी हिम्मत क्यूकर होगी? या कौन सी रे लावे भाई? पिंगला, देख विक्रम, तेरी भाभी रोण लागी, इसको डर है, इसने बिना बात तेरे मारा ना, अभी न्यू डर रही, मैं इसके मारूंगा। हाँ, देख ले, कदे कोई और सी बीमारी बन रही हो कोई, देख। पिंगला, मेरे भाई के थप्पड़ मारा। थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। ओ तेरी माँ। यो के हो रहा पिंगला? देख महाराज। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरे बाल बिखरे पड़े हैं। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी भाई, बस, बस। ठीक है। पिंगला, ये अस्त व्यस्त हालत क्यों? हाँ। क्या हो गया? क्या हो गया महाराज? हाँ। महाराज, ये हालत आप पे नहीं हुई महाराज, कोई कर गया महाराज। कोई कर गया? हाँ। पहले ये बता, तने मेरे भाई का थप्पड़ मारा, नहीं मारा? थप्पड़? हाँ। हाँ महाराज। क्यों मारा? मारा मैंने थप्पड़। क्यों मारा? क्यों मारा? हाँ। बताऊं? बतावेगी या? भाई बताऊं तो मैं गाइस की करतूत। बताऊं? बताऊं? बता। अरे के शेरां के खाड़े में आज मन्ने करता श्यार खिलाड़ी देख्या। हाँ। और रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। ओ। ओ के करे, सब कुछ खराब इसका खाता। पिंगला। ओ। क्या करे है? महाराज, अब मैं मरूंगी। अरे, अरे। तो मरूंगी और मेरी गैल यो रांडा मरेगा। आज हम दोनों शहीद होंगे। हाँ, जा, जा। ये तो उम्र पूरी हो रही है, एक प्रोग्राम और हो जाएगा दिनबाड़ी में। मैं नू कह रही हूँ महाराज, हाँ, हाँ। इतना गलदा इल्जाम ये तेरा भाई मुझ पे लगा रहा है। ये कह रहा है कि शेरां के खाड़े में करता श्यार खिलाड़ी देख्या। रजपूतां की औरत गेल्या एक नीच करता यारी देख्या। इसका मतलब उसी ने तेरे ये कपड़े वपड़े जो फटे, हाँ। उसी के कारण है। हाँ महाराज। कौन है वो? ये सच है महाराज। तो एक बार न्यू और बता दे बेलखणी, कौन से वो? बता दूं महाराज? हाँ। तो छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले महाराज। अरे सब किमे खुल गया, बोल। तो महाराज सुन, वो यार और कोई नहीं है महाराज। कौन है? ये खड़ा तेरा भाई विक्रम। और मैं, ये झूठी, ये दरागड़ी। यो ये महाराज, ए मेरे राम। ऐब कर करके सूखा हो रहा महाराज। कदे तू न्यू ही जाण रहा होगा मेरा भाई बड़ा सीधा साधा है, भोला है। अब समझ में नहीं आ रही बात, के करूं? विक्रम, यो तेरे पे इल्जाम लगावे, तू इस पे इल्जाम लगावे। एक बात कान खोल के सुन ले, मने मेरे भाई के ऊपर बड़ा विश्वास है, विक्रम के ऊपर। और अपनी पत्नी के ऊपर? अरे तेरे पे से, पर लुगाइयां का भरोसा कोन्या, कदे रपट जा। मतलब मेरा भरोसा नहीं? बात सुन। तो मैं मरूंगी। अरे रुक। तू मत कर मेरा भरोसा। चल खड़ा हो, आजा। मेरा भरोसा कर, नहीं तो मैं मरूंगी। तो ये इसने क्यों लकड़ी में दे है, उरे नै आ जा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी की ते लड़ाई होती रहे, पर थारी वा लड़ाई कोन्या, वा लड़ाई कोन्या। अरे महाराज, छोटी मोटी लड़ाई होती तो मैं माफ कर देती, तेरे सामने कदे नहीं कहती। लेकिन महाराज, इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। पिंगला रानी, क्या तूने शास्त्र नहीं पढ़े? शास्त्रों में लिखा है, 11 वर्ष का बच्चा कभी चरित्रहीन नहीं हो सकता। अच्छा। इसकी उम्र तो 10 साल है। ये तो सांप का बच्चा है महाराज, जितना छोटा है उतना ही जहरीला है महाराज। सभा बैठी है, इतनी सभा के बीच तू कितनी गंदी बात मेरे भाई के ऊपर इल्जाम लगा रही। अरे, तेरे भाई ने तो शर्म कर। शर्म तो तेरे भाई को करनी चाहिए महाराज, और इसकी वजह से तुझे शर्म आनी चाहिए, तुझे माफी मांगनी चाहिए मुझसे। अच्छा, एक काम कर, तू घर आ जा, मैं सांझ ने मांगूंगा माफी। चल। मैं न्यू कह रही हूँ, मुझे फैसला ही चाहिए, इंसाफ ही चाहिए मुझे। थारी लड़ाई कोनी, इंसाफ के करूं? अच्छा? हाँ। लड़ाई नहीं है ये। मेरे भाई ने तेरे पे इल्जाम लगा दे, तन्ने इस पे लगा दे, देवर भाभी सो, जाओ, घर जाओ। अरे वाह। मुझे और भी बहुत काम है। ये मंदिर का प्रसाद है, कोई भी खा लो इसने। सोहणे, तेरी लुगाई हूँ, फैसला चाहिए मुझे, फैसला। एक रैपटे में बना दूंगा लुगाई। घर चली जा, लिकड़ जा घर, मैं बाद में आके देखूंगा तुझे। थोड़ा सा भी ये नहीं कि मैं दरबार में हूं, मैं राजा हूं। मैं भी तो रानी हूँ। फिर रानी सै तो, हाँ, रो मत, जा, कोई बात ना, जा, रोवे ना। नहीं महाराज, नहीं, मुझे फैसला चाहिए, मुझे फैसला, मेरा इंसाफ कर दे। मम्मी। मेरी पिंगला राणी, ए क्यूं रो रो रुदन मचावे सै। ओ, मेरी पिंगला प्यारी। पिया जी। हाँ। स्वामी। देवी, अरे क्यूं रो रो रुदन मचावे सै? के हो गया? क्यों? हाँ। हो तेरा विक्रम सै बदमाश। यो। हो तेरा विक्रम सै बदमाश। भाइयो, हाथ ठा के बताओ, यो बाळक आपने बदमाश दिखे सै के? बताओ। हो तेरा विक्रम सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। हो पिंगला राणी, रो रो रुदन मचावे सै। ए, पिंगला राणी, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे सै। तेरा विक्रम सै बदमाश। यो विक्रम ना बदमाश। तेरा विक्रम सै बदमाश। यो मन्ने सतावे सै। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे सै। अरे तू कह री, तू कह री वैसा पिंगला, भाई तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देख देवर भाभी, देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना सै। यो विक्रम भाई तेरे बेटे बरगा, के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम ते ब्याही ना सै। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। ओ अच्छे खानदान की, तू मेरे ब्याही है, इसके कोनी, इसकी माँ लागे है। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान, एक के तलवार, दूसरी कड़े तै आगी? अरे महाराज, एक म्यान में दो तलवार बाड़ दी। इस बोल बोल के। ए रे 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 रे। या ना सो लिया तू, हे रे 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 कर रहा है यार मोटे। इस बोल बोल के, इस बोल बोल के क्यूं जनता ने हंसावे सै। बोल बोल के क्यूं जनता ने हंसावे सै। तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा विक्रम बोले झूठ। यो मन्ने सतावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। ओ, गलती होगी तो कर ले, देख ले। भाई, मेरे तै कोई गलती ना हुई। के पता होगी हो, इतनी गुस्सा आज तक नहीं हुई है किसे तै भी। भाई, मन्ने सारा बेरा है, मन्ने कुछ नहीं करा, मेरी कोई गलती कोन्या। अरे तू, एक तो तू नकल घणी उतारे, फेर तेरे थप्पड़ लागे है। मैं तन्ने 20 बार समझाऊं सूं, या गुस्से वाली है। एक काम कर, या भी गरम हो रहा है, इसका दिमाग गरम हो रहा है, इससे माफी मांग, न्यू कह मेरे पे गलती होगी। भाई, मैंने जब कोई गलती ना करी तो मैं माफी क्यों मांगू? ओ मेरे बाप, क्यों मेरे घर ने बिगाड़े यार? अरे छोटा सै तू, माफी मांग भी लेगा, के बिगड़े? मैंने कोई मैं कह रहा हूँ, धोक मार, माफी मांग, इब या गरम हो रही है, एक बार तू ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। ओ भाई, हाँ। तेरी घरआली अपनी ना आप ठंडी कर देगी, मेरे बस की कोन्या। मैं न्यू कह रहा हूँ, इससे एक बार गलती मान ले, पाछे मैं देख लूंगा। जाऊं? हाँ। भुलसी पड़ी है कदे। भाभी, भाभी। Don't touch me, my तन बदन। ओहो, अंग्रेज। दूर से बात कर। नू बता, मन्ने सच में तेरे गैल किमे कर दिया? ना, इस रंडे ने करा। मैं नू कह रही हूँ, मान जा, अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। नहीं, तुझे पता नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के ना हो, तेरे बहुत रूप हैं, मन्ने देख लिए। अपने असली रूप में आ जा, कोन्या भरथरी दूर गया है। अरे तू आजा, तू असली रूप में। तूने अपनी भाभी माँ के गैल कितनी गंदी गंदी हरकत करी। ओहो, देख्या, पाप करे और डरती कोन्या। अच्छा। पाप करे और डरती कोन्या। वो क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं, दिख जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जळा करे। ओ जाणू सूं औकात तेरी, मने देख के जळा करे। अरे सत की नैया पार तिरे, अरे सत की नैया पार तिरे, ना झूठ की गाड़ी चल्या करे। के मूरख माणस, अरे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मेरे भाई या भाभी, अच्छा। भाई या भाभी मेरे झूठा दोष लगावे से, भाई या भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ, भाई ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो मने भुलोवे से। ओ, पिंगला रानी, ओ रुदन मचावे से। पिंगला रानी, ओ रुदन मचावे से। तमने मेरा दिमाग खराब कर दिया दोनों ने। विक्रम। भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? आप मेरे भाई, बड़े भाई बाप समान और बाप भगवान के बराबर होता है। तेरे में यही तो कमी, तू अगला लगा होता है, होता है। मैं तेरा क्या लगता हूँ? भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? पति। पति। भाई क्या होता है? भाई की परिभाषा दे। भाई, बड़ा भाई बाप समान। और बाप? बाप भगवान बराबर। पति की परिभाषा बता। पति परमेश्वर, आप तो मेरे स्वामी हो। अच्छा, पति, इसका भी भगवान, इसका भी भगवान। देख, हो गया फैसला। ले, मेरी कसम खा के तन्ने कुछ नहीं करया। भाई, तेरी कसम, मन्ने कुछ नहीं करया। ताली बजानी पड़ेगी। अच्छा सच। इब तू बता, तेरा भी तो भगवान हूँ, तू खा सके के अपने भगवान की कसम? ना खा सके। हो गया फैसला, ले। ना, ना खा सके। तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई, तू तो मरा ही मरा को भाई, तन्ने ना बचाओ कोई। ओ भाई, हाँ। मैं तो गलत फैसला कर बैठा। मैं राजा बन के फैसला करूंगा, ना मैं तेरा भाई, ना तेरा मैं लोग। ना, बन ले और बन ले। बन लिया। विक्रम, तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर, कोई गवाह हो तो पेश कर। मैं बिल्कुल सच्चा हूँ, मेरे को सबूतों की, गवाह की क्या जरूरत है? नहीं है? बिल्कुल नहीं। पिंगला, तेरे पास कोई सबूत या गवाह है? है महाराज। जो मेरे भाई को चरित्रहीन साबित कर दे। आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। बोलिए, कौन है? महाराज, मेरी गैल जो बांधी रहती है 24 घंटा, आप उससे पूछ लीजिए। उस टाइम, उस वक्त, वो उस समय, उस घड़ी, उस क्षण वो वहीं थी। बांदी हाजिर हो। महाराज को प्रणाम। कसूता हाई कोर्ट देखे। महाराज को प्रणाम। प्रणाम हो गया, मन्ने न्यू बताइए। जी महाराज। यार न्यू समझ, दोनों खागड़ी हो बेचारा बालक सा। मेरे भाई ने अपनी भाभी पिंगला के साथ कोई गलत हरकत करी है? हाँ महाराज। तो फिर तुम क्या कर रही थी उस समय? महाराज, मैं खाट के नीचे थी, यो ऊपर उलू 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 कर रो थो महाराज। ओहो। फिर तू लिकड़ी कोन्या खाट? डर की मेरे गैल भी कर भाई, देतो। न्यू बता, या इतनी भारी, नीचे खाट के, ऊपर मैं किमे कर देता, घुट घुट के नहीं मर जाती? मेरी गैल भी कर देता। अरे झूठ। ठीक है, ठीक है, जा सकती हो। जी रानी महाराज। पिंगला। हो गया यकीन? देख, यकीन तो हो गया। अगर मैं तेरी बांदी की या गवाही मान ल्यूं तो ये लोग न्यू कहेंगे दरबार के, राजा भी कोई आदमी है के लुगाइयां की बातां में आ गया। कोई मर्द गवाह दे। अच्छा। मर्द गवाह दे, कोई किसी ने खड़ा करके कोई एक भी न्यू कह दे, विक्रम में खोट सै, अपने हाथां तै काट दूंगा इसने। तो महाराज। बता। है मर्द गवाह। कौन है? एक तो यू बैठा, बता दिए महाराज, एक और है महाराज। कौन है? लाला नगर सेठ। नगर सेठ हाजिर हो। आप उनसे पूछ लीजिए महाराज, उस टाइम, उस वक्त वो वहीं थे महाराज। जी महाराज। ऐसा लग रहा है कि अगर मैंने कुछ बोल दिया तो ये मेरे परिवार को नहीं छोड़ेगा। आपने कुछ देखा मेरे भाई के बारे में गलत? देख्या, यो बहुत बेकार लड़का है, रोज शराब पीता है। हाँ। हाँ। हेलो। जब ही तो इसके गुर्दे फूक रहे हैं महाराज। आजकल पीने वालों के नहीं फूकते। हेलो। बिना पीने वालों के फूक जाते हैं। यो देखो हो सांड झोटे, तने शर्म नहीं आ रही झूठ बोलते? महाराज, रोज शराब पी के मेरे घर आता है, मेरी पुत्र वधू के साथ में जबरदस्ती करता है। ओहो। तेरे लड़के की घरवाली के साथ में ही है? बिल्कुल। फिर तू तने यू शरीर बंधा रखा, तू क्या करे है? आप राजा हो, हम तो आपके नौकर हैं महाराज। जी, गरीब की बहू सबकी बहू, वही बात है ए, महाराज। बिष्टा खा ले थोड़ी सी, ए, मोटा। ठीक है, जा सकती है। पिंगला, तू जा। हो गया यकीन? हो गया। अब मुझे मेरा फैसला कर दे। अब करा फैसला। फैसला। आजा। ओ। भाई, मेरा उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, या तो भाभी जी करगी चाला। बोलण जोगा, मैं बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। ये तो झूठ के चक्रव्यूह में फंस गया, झूठ के चक्रव्यूह में फंस गया, यो विक्रम था सदा भाड़ा। कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाल्या। ओ कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाल्या। विक्रम, अब सुन ले कान खोल के। सुना। इब सजा मौत की, सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। ये रे तिरिया के चक्कर में। क्या? रांड के चक्कर में, हे रे तिरिया के चक्कर में नाश करावे सै। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। मैं अब तेरे को जल्लादों को सौंप रहा हूं के जल्लादो, ले जाओ इसको और इसकी दोनों आंखें निकाल के लाना, एक कटोरा खून भर के लाना, तब मुझे विश्वास होगा कि विक्रम मर चुका है। तन्ने भी विश्वास कोन्या मेरे ऊपर? ना। बिल्कुल कोन्या? बिल्कुल नहीं। मैं कर सकूं है किसा काम? अरे कदे अमृत समझा करता, जहर दिखाई दे, आज तू माँ का जाया भाई कोना, मन्ने गैर दिखाई दे। जहर दिखाई दी हूँ मैं? हाँ। अमृत तो वा लाग रही होगी तन्ने। बिल्कुल सेवा अमृत। पी ले उसने। पी लूंगा। और बोल। अरे शर्म कर ले भाई। किसकी शर्म करूं? मैं चला जा रहा हूँ, लेकिन मेरे को मरवा दे। मेरी आंखों से अलग हो जा, जल्लादों को सौंप दिया मैंने। मैं जा रहा हूँ, लेकिन जाते जाते मेरी एक बात सुन। के? अरे आज का बोला याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तै खो देगा तने बहन लुगाई का। चल निकल। जल्लादों को सौंप रहा मुझे? हाँ। एक काम कर, जल्लादां मत सौंपे मुझे। के करूं फिर? हे रे जल्लादों को मत सौंपे, अपने हाथों से मार मुझे। भाई कोन्या, भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। ओ भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। या तो दीन दुनी तै खोदे तिरिया, दीन दुनी तै खोदे तिरिया, फिर होणा चाहिए विचार तने। कैलाश चंद, कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तने। कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तने। फिर तिरिया के चक्कर में नाश करावे से। तिरिया के चक्कर में नाश करावे से। अरे अमित चौधरी, अमित चौधरी, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। अमित चौधरी सभा बीच गुणियों को शीश झुकावे से। पिंगला रानी घोर रुदन मचावे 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 से। मन मेरी की। कोतवाल, तुझे पता भी है कि मैं तेरे से कितना प्यार करती हूँ? प्यार तो अगर 10 मिनट क्या, 1 सेकंड भी मैं तुझे नहीं देखती ना, तो मेरी आंखें तरस जाती हैं। पहली बात तो तेरे महल में आने से पहले मुझे डर लगता है। किस बात का डर? वो जो तेरा देवर है ना विक्रम, उसने एक दिन मुझे देख लिया था तेरे साथ। अच्छा। मुझे लगता है वो दोबारा ना देख ले। अरे तू टेंशन फ्री हो जा, उसका तो काम कर दिया मैंने। क्या काम कर दिया? दो एकम दो कर दिया उसका। दो एकम दो? बस समझ जा, कोड वर्ड है ये तेरा मेरा। अच्छा। अरे उसको अपने रास्ते से हटा दिया। मरवा दिया? अरे कटवा दिया, कटवा। और भरतरी? अरे वो तो जिंदा है अभी। अच्छा, इसने कब मरवावेगी? टेंशन मत ले, तू मेरे साथ रह बस। अच्छा। उसका भी काम कर दूंगी। तो एक काम कर, आज तो खुशी की बात है। हाँ। एक दो डांस दिखा दे। अरे कोतवाल, आज तो जो कहेगा आज तेरे लिए वही होगा। हाँ तो एक नहीं दो ले, तीन ले, तीन तीन को एक साथ ले। तीन तीन को एक साथ ले। आइए। और तेरे महाराज, कहिए। मैं दरबारों में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया और यमराज मुझसे कहता है कि भरतरी, आपका समय पूरा हुआ, आपकी मृत्यु होगी, अब मैं आपको लेने आया हूँ। महाराज। मैंने यमराज को कहा कि मैं अपनी पिंगला रानी को बहुत प्यार करता हूँ, उसके आखिरी दर्शन करने की मुझे मोहलत दे दे। मैं तेरे आखिरी दर्शन करने के लिए आया हूँ पिंगला। ऐसी क्यों बात कर रहे हो महाराज? आपको कुछ भी नहीं होगा महाराज, आप बेकी बेकी बातें मत कीजिए। अगर तू चाहे तो मुझे कुछ नहीं होगा, अगर तू चाहे तो मुझे सब कुछ होगा। महाराज, मेरे से ऐसा मैं क्या कर सकती हूँ महाराज आपके लिए? मैं कल तुझे एक अमर फल दे के गया था। हाँ, बिल्कुल। जिसको खाते इंसान अमर हो जाएगा। तू मुझे दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। अरे महाराज। हाँ। लेकिन तो वो अमर फल मैंने खा लिया महाराज। झूठ मत बोल, अगर तू खा लेती तो तेरा मुंह लाल हो जाता। महाराज, मैंने तेरा मुंह लाल ही कोन्या, पीला पड़ रहा है। आप कैसी बातें कर रहे हैं महाराज? वो अमर फल मैंने खा लिया है, अब तो मेरे पेट में वो गल भी गया होगा महाराज। फिर एक काम कर, मैं अपनी तलवार से तेरी गर्दन काट के देखूं कि तू अमर हुई कि ना हुई। महाराज, क्यों मजाक कर रहे हैं आप? देख ले, या तो तूने नहीं खाया, नहीं तो गर्दन कटवा। सच में महाराज, मैंने खा लिया। खा लिया? हाँ। ले तो ले, एक और खा ले, ले। अरे? दुनिया में एक ही अमर फल आया है, फिर यो कड़े तै आ गया? महाराज, ये तो कोई दूसरा है महाराज। वही है। ये वो नहीं है महाराज, वो तो मैंने खा लिया। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? ये किसको दिया ये अमर फल रानी? किसी को नहीं महाराज, ये अरे तू साची साच बता दे। साची साच बता दूं? हाँ। तो सुन महाराज, पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया, अरे किसको दिया, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। देखा कल रात तने। देख कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। सुन ले। जी। खा लिया हाथों हाथ तने। बिल्कुल महाराज। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? अरे किसते जोड़ी यारी तन्ने, किसते जोड़ी यारी तन्ने। कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। कति पति धर्म पे है? बिल्कुल महाराज। ओहो, करवा चौथ कति धर्म पे है या? जी। अरे तेरा भेद खुल गया। कैसा भेद? वो पकड़ा गया जिसको तूने अमर कराना चाहा। कौन पकड़ा गया महाराज? हरामजादे, खड़ा हो। कौन है? किसकी बात कर रहे हो दिया महाराज? कोतवाल ने। अरे! दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे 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 रे, हे रे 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 रे। हाय। कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। यो देख सबूत। महाराज। के? महाराज। हम क्या के महाराज? राणी, तेरे का नाम तो फद्दू महाराज बने हांडे हैं। गलती होगी जी। गलती नहीं। इसमें मेरी गलती ना जी। मैं तेरे को सजाए मौत का हुक्म देता हूँ। मेरे साथ में इन्हें भी सजा की मौत दो जी। इसको भी सजा दूंगा। एक मिनट। हाँ, कर। इससे बात कर लूँ पहले मैं। इधर आ। कौन हो आप? मैं कौन हूँ? एक बात बता, जब मैंने तुझे मना करी थी कि जब तक मैं ना बुलाऊं तू आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया तू? महाराज ने चार पहरेदार भेजे, मैं बहुत पिटा और मैंने सारी बात बता दी। ओए। जो तेरे मेरे बीच की थी ना, तेरे मेरे बीच में जो हुआ सब बता दिया। मतलब सारी बात बता दी तूने? सारी। वो वाली भी बता दी? वो वाली भी बता दी। अरे तूने यो क्या किया मेरा को? इब मेरी जान बचा, मेरी जान तू ही बचा सकती है। अब तेरा कुछ नहीं हो सकता। ना, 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 ना। तू मरेगा, तेरा ऑपरेशन कर देगा ये। हाय बिना खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। इब राजा ने, इब राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। अरे इतने दिलाई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। इतने दिलाई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। एक काम कर सकती हो आप। क्या? जैसे आपने अपने देवर विक्रम को मरवा दिया, अच्छा। ऐसे मेरी जान बचाओ। हाँ, हाँ, मैं बचाऊंगा तेरी जान। महाराज, अब कुछ नहीं हो सकता। कोतवाल, बहुत टाइम हो गया, अब तो तू मरेगा और छोड़ेगा ये मन्ने भी नहीं। मरेगी तू भी, दोनों ऊपर मौज लेवांगे फिर। हाय त्रिया चरित्र रच के राणी, त्रिया चरित्र रच के राणी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। हाय, किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। कोतवाल को सजाए मौत का हुक्म दे दिया। जाइए कोतवाल। हो। सुनाओ पिंगला रानी, सुनाओ क्या हाल है? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज। अच्छा। जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज, मुझे नहीं करना चाहिए था ये गंदा अरे काम। तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण मन्नै विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया रे। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। भली करी उस ईश्वर ने, इसने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। ठीक है, तो हम तुझे भी सजाए मौत देते हैं। महाराज, रहम करो महाराज, मैं आपकी पत्नी हूँ महाराज। मेरा भाई भी तेरे तै माफी मांगे था, तन्नै उसको माफ करया? आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज। माँ के हाथ में हाथ लेके वचन दिया के विक्रम की आंखों में आंसू नहीं आण दूंगा। रे पापण, तन्नै तो मैं इतना अंधा कर दिया कि भाई की आंख तक कढ़वा ली मन्नै। माफ कर दी महाराज, आखिरी गलती महाराज, अब कभी। जिंदगी भर गुण भुल्लूं कोन्या, जिंदगी भर गुण भुल्लूं कोन्या, जो भाई नै टोह के ल्या दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिया जाए और इसके चेहरे पे शहद और घी डाल दो, खूनी कुत्ते छोड़ दो। नहीं। इसको नोच नोच के जब वे खाएंगे, तब पता लगेगा कि बेगुनाह को कैसे मरवाया जाता है। नहीं महाराज, नहीं। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। पिंगला रानी को सजाए मौत का हुक्म दे दिया। बोलो शंकर भगवान की जय। अब राजा अकेला खड़ा है अपने दरबार में, अपनी गर्दन काटने लगा, खुद की आत्महत्या करने लगा। वही जल्लाद आ जाता कि आप क्यों रोते हो महाराज, आपका तो अभी बहुत कुछ बचा है। हाथ जोड़ के बोले, भाई जल्लाद, तूने रानी पिंगला को भी मार दिया, कोतवाल को भी मार दिया, पहले मेरे भाई को भी मार दिया था, मेरा बचा क्या है? वो जल्लाद आवाज लगाता है कि विक्रम, जल्दी इधर आ। विक्रम भागा भागा आता है और अपने भाई की कोली भर लेता है। दोनों भाई मिल जाते हैं। सुनिए दोनों भाई के क्या सवाल जवाब हुए। आइए भाई। विजय सिंह शेखावत डेलीगेट राय करण सिंह पुरा से 500 रुपए देते हैं। एक बार जोरदार ताली शेखावत साहब को, जोरदार ताली। आइए भाई। हेलो। भाई विक्रम, तू जिंदा है? मैं सबनै मार के मरूंगा भाई। मेरे भाई, मेरे से गलती हो गई, मैं हाथ जोड़ के तेरे से माफी मांगता हूँ। मैंने एक औरत के जाल के चक्कर में अंधा हो गया, मुझे पता ही नहीं चला मेरा भाई बेखोट है, मेरे से बहुत बड़ी गलती हो गई। वही तो, वही तो, जब भी तू रांड का चक्करां में फंस रो तो। कोई बात ना, अब सच्चाई तन्नै पता लाग गया। अब सुन, मैं तो तन्नै पहले भी कहा करता कि बाण आले की बाण ना जा, बाण आले की बाण ना जाए, चाहे चारू वेद पढ़ा ले। हाँ। गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले। ये छोरी, ये तिरिया अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। ये बात तन्नै ध्यान रखा कर। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्नै सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अरे हो गया भरम दूर तेरा। और ले, एक काम कर, ये ले, ये ताळी ले, ये राजपाट की ताळी है। आज के बाद तू राजा। कर ले, 2-4 साल और कर ले। सज्जनों, यो सन चल रहा है 2023। अरे बड़े बूढ़े बता देंगे, ये तो अंग्रेजों का है। देसी जो हमारा हिंदी संस्कृति विक्रमी संवत है, ये कौन सा चल रहा है? 2080 शायद। सज्जनों, जिस दिन विक्रमादित्य राजा बना, उसी दिन से साल की गणना भी शुरू हुई थी। राजपाट की ताळी ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। राजपाट की ताळी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। उसी समय गोरखनाथ आए और आकर कहते कि भरतरी नाथ, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, आपकी पिंगला राणी गलत नहीं थी। झोली में हाथ डाला और बाहर राख बखेरी, एकदम से पिंगला का दूसरा रूप आ गया और ये कहा कि तेरी असली पिंगला तो ये है, जिस पिंगला के मोह में तू पागल हो रहा, वा तो मन्ने परछाई बणा राखी थी। और भरतरी, आपका काम यहाँ खत्म हुआ। उज्जैन नगरी का राज तो सौंप दे विक्रमाजीत को और मेरे साथ चल। उज्जैन से लेके अलवर के सरिस्का के जंगल में लेके आ गया। बाबा भरतरी ने तप करा। मेरे साथ शायद कुछ लोग गए होंगे जरूर, बाबा भरतरी के गए होंगे, हाथ ठा के बताओ। सज्जनों, लोगों के दुख दूर करती है। आज उनकी समाधि पे जो धोक लगाते, बोलिए भरतरी महाराज की। फेर अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गुरु गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म हुआ इब।